एस्टाइडी रात वांगो वो घमसान आलस ये सब चीज हावी है इन्हीं बेटे इन्हीं वक्त के अहमियत है पुरुष सब धीरे करेगा चले असल जीवन में शांति हो सके नहीं करे जी असल पंहिंजो पांच कंट्रोल करे सके इन्हीं करे असल उन्हें मौक़नि खे अहिड़े नमूने मल्हाईंदा जीअं थदड़ी मौक़ो आज थदड़ी पे चली सुभाणे सीता जो कहानी पहले ॿुधाई पर इनजो कोई मक़सद ही न हूंदो आहे असां थधा जेको उन ॾींहं ते ॿाहिरि न पाई वेंदी आहे उनखे फ़ाइदा संदेश हूंदा असांजे जीवन में असांजे अंदर में वो सार चलन क्रोध न हो असांजो दिमाग़ थधो थधे खाइण जो मक़सदु न हूंदो आहे थधे रहण जो असांजे जीवन में उतावलोपन न हुजे क्रोध न हुजे जल्दबाजी न हुजे पर सुकून में शांति छाकाणि जल्दबाजी उतावलेपन ऐं क्रोध में असां कोई भी गलत कदम खणी वेंदा कंहिंखे कुझु चई छॾींदा पर जीअं दिमाग़ खे थोरो थधो ऐं शांत रखंदासीं त पोइ असां घणनि तरीक़नि सां पाण खे बहितर करे सघूं अहिड़ी करे असां रोटी पचाए करे रखंदा आहियूं थधी थिए पोइ खाईंदा सुभाणे खे इन जो अगर असां पंहिंजे जीवन में अपनाए छाकाणि आम तौर असां इंसान जेके बि आहियूं असां ग़लती उते कंदा आहियूं असां ग़लति कम जो जल्दी कंदा आहियूं चङे कम खे देर सां कयूं या न कयूं पर थिए नहीं कभी असां चङो कम जल्दी करूं थोरो ग़लति कम खे देर करूं असांजी ज़िंदगी सवाल असां ॾिसंदा आहियूं थोरो पंहिंजो पाण में चेंज आहे असां कॾहिं मंदर वञूं कंहिं चङे पासे वञूं कोई चङो कमु कयूं कंहिं सत्संग में वञूं कंहिं चङे कम में हुजूं असां कोई रस्ते में दोस्त में कोई शादी में और चले हाल देखा थी है तुम है कम करे या है कुछ खाए पिए तो थोड़ा कंपनी करे अरे वो ठीक है मैं मंदिर को ठीक है तो मंदिर को भी करे में ना ठीक है अरे जल्दी राजी थी तो ठीक है मंदिर बाद में अंदर जरूर है एक कम करता है कोई चङो कमु भई पोइ कंदासीं असां हलंदा आहियूं कंहिं बि चङे कम खे छॾणु असांखे सवलाई थी छाकाणि असांजो दिमाग़ ढिलो ऐं जेको चङो कमु असां छॾींदा आहियूं हक़ीक़त में इहो पंहिंजो पाण सां थो असांखे नुकसान लेकिन चङे कम खां परे थियासीं ॿियो ग़लति कम में दाख़िल थी वियासीं माना पुण्य बदिलाए करे पाण पाप में दाख़िल थी वियासीं छाकाणि असांजी जल्दी पढ़ना उभार आहे असां ग़लति कम खे क़बूल करे पर असां पंहिंजे
जीवन के थोड़ो चेंज करो, लफ्ज़न के चेंज करो, उम्र के चेंज करो। असांखे कॾहिं ग़लति कोई कमु करणो हुजे, ग़लति पासे वञणो हुजे, असांखे क्रोध हुजे, कावड़ हुजे, गुस्सो हुजे, ऐं साम्हूं वारे जेको क्रोध हुजे या कंहिं ग़लति पासे वञणो उनखे चवणु ठीकु आहे, हाणे मां छॾां थो, बाक़ी थोरी देरि करे मां पोइ तोखे ॾिसंदो, या सुभाणे जेको आहे मां तोसां ॻाल्हाईंदुमि, तोसां गॾु हाणे घड़ी को हो ॻाल्हि ख़तमु थी वेंदी आहे, बसि क्रोध ई थो मरियो, साई न असां चङे कम खे अगरि पोइ त करे सघूं था, ग़लति कम खे पोइ छो नथा करे? असां क्रोध खे जल्दी करे सघूं था, असां प्यार खे जल्दी छो नथा करे? असां कंहिंखे कोई ग़लति लफ़्ज़ ॻाल्हाइणो आहे, क्रोध आहे, चओ घड़ी छॾ में मूंखे थोरी देरि करे ॿुधो पियो, सॼी ॻाल्हि ख़तमु थी वेंदी, बचंदी थधिड़ी जो मक़सदु आहे पाण खे थधो रखणु, ग़लति कम खे पोइ छॾे करे चङे कम खे अॻिते आहे, मंदाई खे छॾे करे चङाई खे अॻिते आहे। आमतौर असां इंसान ग़लति कम खे हाणे कंदो, चङे कम खे बाद में कंदो, उहो असांखे ॿियो पाप थींदो आहे। जॾहिं असां ग़लति कमु हिकदमि बाद में कंदासीं, चङे कम खे हाणे कंदासीं, त पोइ जेको हाणे असांखे ग़लति कमु करणो आहे उन पाप खां बचंदासीं, वरी उन जॻह ते उहो चङो कमु हाणे कंदासीं, उहो पाप बदिली करे वरी पुञ थी वेंदो ऐं असांजो जीवन सदाई कुझु रहंदो आहे। तंहिंजे करे असां हर साल जा थधिड़ी कंदा, उनजो पंहिंजो मक़सदु न हूंदो, असां हर चङे कम खे थधे दिमाग़ सां, पंहिंजे दिमाग़ खे, पंहिंजे खाधे पीते खे, पंहिंजे घर खे, पंहिंजे माहौल खे थधो, असां जेको आग न जलाईंदा आहियूं, असां पंहिंजे अंदर जी आग खे संभालंदा आहियूं, पंहिंजी क्रोध खे ऐं जेकॾहिं इहो थोरो हल्को सो पंहिंजो पाण में बदिलाव आंदो, असां घणनि बीमारियुनि खे ॾिठो, अॼु जेके बीमारियूं आहिनि तक़रीबन 70% बीमारियूं उहे ॾियूं जेके सिर्फ़ु असांजे क्रोध सां चलंदियूं, ऐं क्रोध सां जलंदो आहे जेको है जल्दबाज़ी में कहीं कुछ लाए रखंदा आहियूं, कोई रिएक्शन करणो ऐं कोई ग़लति कमु करणो, पर उन जॻह ते असां ग़लति कम में थोरो वक़्तु पोइ था छॾूं, असां हेठि सदा छाकाणि थोरे वक़्तु देरि सां सॼी घर में पंहिंजो पाण वेही वियो, जीअं हिकिड़ो सन रस्ते सां पहिरियों पाए उनखे कोशिशि कयो, अधु में तो पानी उन्हें लगी ना, सब पूरा पानी भरे, तो वो तालाब पड़े, पर तालाब तो ठीक है मोट गया, उसे तालाब तो मिट्टी है, तमाम घनी पानी से मेरे पियन मेरे आए, शांति कर गए, थोड़ी देर का बाद चढ़ाने वाली मसला सुबह पानी आगे वो चलो पर मेरो है थोड़ी देर का बाद वरी चले भला हाने वाले बिल्कुल साफ सुथरो पानी बिल्कुल उसकी पानी एॾो साफ करवा पीऊं जेको करो बिल्कुल सॼो पानी पीअण जे लाइक़ु ऐं उन मज़ो मां मटको भरे पूरे सन खाओ
शेवादारी थी सिर्फ तालाब सागो पानी दे सागो लेकिन उन्हीं वक्त एतिरो मेलो हुयो उनका बाद कुछ घटि हुयो बाद बिल्कुल सॼो साफ़ सुथरो इहो छा कॾहिं साईं उन्हीं वक्त तालाब में का गाड़ी गुज़री या तंहिंजे करे मिट्टी हुई उहा हेठो उथी जैसे पानी में मिली वही पानी मेरो थी जीअं थोड़ी देर का बाद थी वो मिट्टी गिर शुरू थी पानी साफ थियणु शुरू थियो ऐं जीअं तूं टियों दफ़ो वएं वो मिट्टी सॼी हेठि पइजी वई साफ़ सुथरो पानी मथे ज़ाहिर थी करे ऐं पानी पीअण जे लाइक़ु बणी वई त इहा चीज़ असांजे जीवन में अचणु जंहिं महिल असांजे अंदरि में धूल साह जलन पंहिंजे लाइ ग़लति भाव ग़लति वीचार उन वक्त घड़ी करने लाइ ख़ामोश थी वई थोड़ी देर करे बाजी वेंदा पोइ आस्ते आस्ते क्रोध साह जलन थोरे वक़्त में वो हेठि लही वेंदो धूल हेठि लही वेंदी ऐं उन खां बाद असांजो दिमाग़ बिल्कुलु साफ़ सुथरो थी वेंदो कुझु हूंदो ई न असां सभु कुझु चङा थींदासीं कॾहिं सभु कुझु बहितर थी वेंदो पंहिंजे धूल खे लाहे छॾो अॼु क्रोध या असां धूल जेका मथे उथंदी आहे उहा असांजे सॼे दिमाग़ खे ख़राबु करे छॾे असां पाण खे ई ख़राबु कंदा आहियूं ॿियनि खे ई ख़राबु पंहिंजो ई जीवन ख़राबु कंदा आहियूं ॿियनि जो ई ख़राबु कंदा आहियूं पंहिंजी इज़त ख़राबु कंदा आहियूं ॿिए जी कंदा आहियूं पंहिंजी शांती ख़राबु कंदा आहियूं ॿिए जी कंदा आहियूं पर असां थोरो वक़्तु पंहिंजे पाण खे छॾो ऐं थोरो वक़्तु कंहिंखे चऊं वजन चयो ऐं थोरी देर खां बाद मंदरु हलंदासीं थोरी खां बाद सत्संग हलंदासीं थोरी देर खां बाद ॿियो कमु करे वधूं बाक़ी पोइ कंदा साॻे नमूने क्रोध सां जल्द घड़ी खां छॾ थोरी देर करे पोइ उन सां क्रोध कयां थोरी देर खां बाद मां तोखे ॾिसी रहंदुमि हाली मां खिलायां थो कुझु नथो चवां थोरी देर खां बाद मां तोखे ॾिसंदो थोरी देर खां बाद धूल रहंदी न त पोइ थींदो छा गुज़र हूंदी कोन कंदो ई छा सब कुछ शांति इन्हीं करे असांखे संतनि महात्माउनि दर्शन जो त्योहार असांखे विर्त ॾिण त्योहार जो संदेश ॾिनो जीअं असां पंहिंजे जीवन में सुकून शांति सुख समृद्धि सां अॻिते वधाए असां पंहिंजे जीवन खे बहितर अंदाज़ सां प्यार भरे मौक़े वैसे मतलब पान के बरसा पंहिंजो पान के बनाए यानी असां पंहिंजे जीवन खे बनाए पंहिंजी ज़िंदगी खे ठाहे उन जेके बहितरियूं आहिनि आणींदा वञूं ख़राबियूं कढंदा जेके गुण आहिनि जीवन में अचनि ऐं गुणनि खे असां मोकिलायूं असांखे करिणो थोरो खाधो अॼु तयारु कयोसीं और खाईंदासीं ऐं ग़लति कमु जेको ई आहे थोड़ी देर खां बाद सब कुछ सही थी वञे थोड़ी देर खां बाद बाक़ी कुझु रहंदो ई कोन कंदासीं छाकाणि ग़लति चीज़ घणो वक़्तु न रही सघे चङी चीज़ हमेशह रहे इहा वरी कमाल जी चीज़ चङी चीज़ सदाई रहंदी ग़लति चीज़ घणो वक़्तु रहे असल सुना असां प्यार ऐं मोहबत में सॼी ज़िंदगी गुज़ारे सघूं पर पाण खे झगड़े में अधु कलाक बि न हली सघे थकी टुटी साना थी किरंदा सघूं असां मोहबत में सॼी ज़िंदगी गुज़ारे सघंदा पर तनाव ऐं टेंशन में वॾी बि न करी सघंदासीं टे ॾींहं पहिरियों पाण खे सहिको महसूसु कंदासीं डॉक्टर वाले करे छाकाणि हुनजो स्वभाव जेका चीज़ असांजी आहे ई न असां हुनखे रखूं छो त असांखे खपे ई न घर सां कंदासीं असांजी रहंदी न असां सदाई प्यार ऐं मोहबत न रहंदासीं
जो घर परिवार माहौल संसार कारोबार सब दिमाग थदो हूंदो एतिरा ॿुधंदा जो असां ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदासीं प्यार मोहब्बत जा त्योहार जे प्यार भरे मौक़े ते पाण सां उहो मौक़ो हक़ीक़त में असांजो पंहिंजो जीवन बहितर करण ऐं असां हर ग़लति कम खे पोइ ते छॾियूं चङो कमु कयूं थोरो असां पाण खे चेंज करूं तो सभु कुझु बदिली वेंदो जीवन में असांखे प्यार भरे उन सां सतगुरु जा उन ईश्वर इहा ई उनजा अरदास परम प्यारे साईं गुरु गोबिंद खे सदाई पंहिंजे चरणनि में ऐं सॼी संगत खे कॾहिं पंहिंजी सुमत ऐं रहमत बख़्शी तो साथ शेवा में सिमरन में प्यार में साथ जुड़िया में सॼी शाह में सुख ऐं सलामती असांखे प्यार भरियो असांखे सभु भाउ भेनरूं उन्हनि सभिनी प्यारनि जो आयोजन कयो उन कंहिं बि शेवा कई शामिल थिया तव्हां सभिनी खे पूज डेवरी साहब सन सतराम धाम रारकी साहब जे तरफ़ां आशीर्वाद शुभता वादा सचो सचो